हेलो दोस्तों, नमस्कार। मेरे छोटे बड़े भाई बहनों को ढेर सारा प्यार और बड़े बुजुर्गों को हाथ जोड़कर प्रणाम। ये सुबेरे सुबेरे की मॉर्निंग का टाइम है, टाइम हो गया होगा करीब 7 एक बजे सी का। तो ये आ गए थे नलके, नलके आने के बाद में नलकी नुलकी लगाई, लेकिन मोटर में आ गई थी कुछ दिक्कत और बार बार मैं बस मोटर का ही वो कर रही थी कि चालती चलती एकदम बेरा कोनी, इसका कोई भीतर तै तार अट गया था। तो फिर पति देव को जगा के ने और ये मोटर ठीक करवाई और फिर भरया मैंने पानी। हवा सही ठंडी ठंडी चाल रही है। भैंस नुहाण का अभी टाइम नहीं है, थोड़ी सी लेट नुहाऊंगी क्योंकि वो थोड़ा सा ठंडा मौसम है और वो कर रही है सैनी चराई। तो इस मारी फिर मैंने सोचा पानी भरने के बाद में ही अगले काम करके ना फिर बाद में नुहा दूँगी। तो ये टाइम हो गया होगा 7:30 एक का, पानी पूनी मैंने भर लिया था। तो ये बस मैं झाड़ू काढ़ण का काम कर रही थी और ये बस कमरे में लगा रखा है, पूरा तो लुक नहीं आ रहा है काम करती का, और कमरे में तो बाहर ही निकाल रही थी। और क्लिप मैंने चालू कर दी थी, बाद में देखी कि क्लिप चालू हो रही है, क्योंकि चालू करके बीच में एक आधा काम करने लगी थी तो भूल गई थी कि भाई क्लिप भी लगा रखी है। और ये बस साफ सफाई करते हुए सुबेरे सुबेरे की बारी निकाल रही हूँ। दूसरे कमरे में तो निकाल ली थी और ये बस रसोई में तो और श्यामी श्यामी का ही दिखेगा आपने। काम करते करते कुछ न कुछ, कुछ न कुछ होंदा ही रहे, बीच में कोई न कोई आ जाए है या कोई न कोई काम निकल जाओ है। एक सांस काम होने का तो नाम ही नहीं लेवे है। तो ये बस मैं बारी काढ़ रही थी, बीच में आ गई थी फिर एक बार दूध लेने का काम है वो। और आज तबीयत थोड़ी सी डाउन है, थी कल से ही डाउन है, लेकिन आज तो छींक भी आ रही है, बेरा कोनी ठंड लग गई के। तो या बीच में बेरुपया कहे या आ जाया करे है दूध गलवाण की खातिर, वो कहा करे हाथ पकड़ के पोछा पकड़न की कोशिश तो सब करे लेवे हैं। तो ये बीच में एक आधी, एक आधी चीज और मांगण लाग जाए तो सुबेरे सुबेरे फिर मना करने जी नहीं करे है, और कोई आवे है तो आस करके आवे है। ये बस घालने के बाद में और पति देव हो लिए थे तैयार, उनका नाश्ता पानी मैंने करवा दिया था बाहरी निकालने तो पहले ही, क्योंकि सुबेरे सुबेरे थोड़ा सा नाश्ता करके चले जां, दिन बड़ा हो जाए। वैसे आ तो जां 4, 4:30 बजे, लेकिन वो टाइम नहीं रहे रोटी पानी खाण का। तो ये बस थोड़ा सा अपना जुगाड़ पानी, होक्का पानी का जो काम हो वो करके न, और वैसे होकटी भी ल्या रखी है, लेकिन आलसन हो जा है आच ऊच भरण का। और बीड़िया का ऐसा काम है कि बस यो तो दिन में इनका बहुत मना करा हाँ कि इतनी ठीक नहीं है सेहत खातर, लेकिन बस बैराग हो जाए है। वैसे ही भी घर घर में तो ये हो जाए है, और काम ऐसा है इनका, डिलीवरी का काम है ना, तो रास्तों में तो किते नहीं पी सके हैं, बैठ सके हैं, तो क्योंकि उनका तो काम हुआ है साबत दिन डिलीवरी का काम करण का। तो ये बस प्राइवेट जॉब करें हैं और पार्सल बांटन का जो काम होया करे है वो काम करे हैं। तो ये बस, ये तो चले गए थे ड्यूटी पे और मेरा काम चालू हो गया था बाहर का। भैंस नुहाने के बाद में, भीतर बांधने के बाद में, फिर ये रड़का बारी का काम करने के बाद में भीतर का चालू हो जाएगा। और ये छोटी सी क्लिप मैंने बना ली थी। तो ये ल्याए थे चादर, ऑनलाइन मंगा रखी थी, तो ये आ गई थी। ये बस मैंने सेट करने के बाद में, और ये बिस्तरी है कि कूलर चालू होगा ना, तो हम माँ बेटा उरे सो जाया करांगे, तो एक पलंग है अच्छा बड़ा है, उस पर दो आ सके हैं और एक बेड है इनमें। फिर मैंने उरे सेट कर दिया, यो कूलर लगेगा तो दोनों का हवा लग जाएगी। और ये नहाने धोने के बाद में, सूर्य देव ने पानी देने के बाद में, और के नाम है इसके पेड़ के नीचे जो शिवलिंग रखा है, उसने एक लोटा जल चढ़ा दिया करूँ हूँ। मंदिर में तो देखो जान का हो नहीं है, क्योंकि किमें तो लेट हो जाऊँ और किमें फिर मंदिर में वार लाग जाए, तो घर का काम भी करना जरूरी है। तो बस मन साफ होना चाहिए अपना, जो घर में ही है, जितनी सेवा हो जाए वो कर ले। इस टाइम पे मेरा सिर इतना जोर की दुख रहा था, तो मेरा मन करया कि एक कप चा बना के ने और तू गोली ले ले। गोली लेंदे लेंदे फिर आई कि ब्रेड 2-3 दिन हो गए थे, ल्या रखी थी, ब्रेड ल्या के धर रखी थी, और बालका के बिना कुछ भी खाण ने मन नहीं करे है। तो ये फिर आज है ना बाहर ने निकाल कर धर के जा रहे थे। ये पाँच छः ब्रेड बच रही थी, तो इतनी तो भावे नहीं गी, तो इस मारी फिर मैंने ये चीनी का जिद चाह पानी का टाइम हो है ना, जिद ना दिखे चीज तो खाण ने जी कोन करे। और ये इसमें रख रखी है ना, तो चाह बनाऊंगी जिद ध्यान आ जाएगी। और ये ज़्यादा दिन तक रखण की कोनी होवै, ये बस एक दो टाइम में खा लेवे तो ठीक सै। और बालकां बिना इसा हो जाए कि ना तो कुछ खाण ने जी करे और ना कुछ चीज़ याद रहे। बड़े वाले का ये काम है कि म्हारा वो नू देखता रहा करे कि के चीज़ रखी है खाण की, क्योंकि उसने दिन में खाण में ही ज़्यादा वो रहे है। छोटने ने तो इतनी नहीं है, और वो मीठी चीज़ खा के भी राजी नहीं रहे है। तो बस बालकां के बिना हो तो रहा है थोड़ा सा मन उदास, लेकिन काम तो करना पड़ेगा। बच्चे बुआ के और मामा के जाकर बहुत ज़्यादा खुश हैं, उनने तो आण का नाम ते ही डर लागण लाग जाए है कि अभी नहीं और 5-4 दिन रुक आण दे। तो बस यो टाइम हो गया है 11-1 बजे सी का, तो यो थोड़ा सा दूध रखा था, इसमें मैंने लगा दी है मशीन, और साथ ही साथ मैं बना ली मैं मेरी खाणे की रोटी, क्योंकि इब रोटी बनाने के बाद में खाण का टाइम तो जण हो ही जाओगा, इतने लासी भी मिल जाएगी। और आज मेरा बहुत दिन के बाद में लासी पीने जी कर रहा है। दही मैं वैसे खाया नहीं करूँ हूँ, दही में ना सेदण लाग जाए है, तो आज मैं थोड़ा सा मखा दूध भिलो के न और के नाम हो उसमें जीरा मिला के लस्सी पीऊँगी। थोड़ा सा मन भी, गोली ली है और सिर में हल्का हल्का दर्द हो रहा है। आज मेरा काम करण ने बिल्कुल भी मन नहीं कर रहा है। बेरा कोनी दिक्कत के है, कदे तो कमर में दर्द होण लाग जाए है तो कदे सिर में दर्द होण लाग जाए है। इब तक सही दिन चाल रहे थे, बस 1-2 दिन तक या परेशानी ज़्यादा हो रही है तबीयत खराब होण की। बेरा कोनी पसीने में पानी पी लिया या कोई बस ठंडा ठंडी चीज़ खा ली, इस वजह से हो रहा कि ना तो बुखार चढ़ रहा और ना ही देही ठीक इस तरिया हो रही है, जिस तरिया की बुखार चढ़ने के बाद में जो देही में भड़कवा होया करे ना, उस तरिया की हो रही है। तो ये बस मैंने रोटी चौपड़ के यहाँ पर रख दी है और साथ ही साथ गेर दिया है मैंने जीरा तवे पर भूनण खातर। और इब मेरा कर लूँगी मैं रसोई में घी काढ़ण का काम, क्योंकि मशीन लागी लागी शाम तक धरी ठीक भी कोनी, तो साथ ही साथ इसने बस घी निकाल के ना और देख लूँगी। वो होया करे ने जिद ज़रूरत हो ने तो ठंडा पानी की ज़रूरत हो है। आज मैंने पहले ठंडा पानी गेर दिया तो घी थोड़ा सा फूल गया, आज ठंड मान रहा है, तो ये बस थोड़ा सा फुल्लेड़ा ए घी है। इसमें गर्म पानी गेर दूंगी तो ये ज़्यादा पतला हो जाएगा। बस थोड़ा सा लिकाड़ती आनी, थोड़ी सी नू हो गया कि भाई यो फूले फूले सा घी था, वैसे घी तो आ रहा था। ये घी निकालने के बाद मैं फिर आ गई थी पड़ोस में, तो मेरी ननद मशीन लेने की खातिर, तो उसते 5-4 मिनट फिर मैं लागी बातचीत करन की खातिर। और 11:30 बजे खेत में जान का नाम ले रही है, तो इसी धूप में और साथ ही साथ आँख बनवा रखी है। तो बस ये बात करते करते इतने घी निकाल के हटी थी, इतना मैं ही आ गई थी। तो मैं कहा, "ले, मशीन का भी काम हो गया है, तो मशीन भी लेके चली जाओ।" बस मशीन मंगवान की थी मेरे पास में, वा होगी मेरी ख़राब। और उसमें मतलब मशीन नई आ जाए, इतने पैसे मांगे हैं उनने, सारा सिस्टम उसका भीतर का बदलना पड़ेगा। तो इससे तो अच्छा है कि हम ही नई ये मशीन ले आवांगे। फिर मैंने मिस्त्री का तो वापस मंगवा ली। तो बस ये 1-2 दिन जितना भी है, और थोड़ा दूध है ना, जिस तरीके के बच्चे हैं घर पे, तो पीण पाण में चल जाया करता, तो इतना ही दूध होता, मिक्सी का काम चल जाता। तो ये आ गई थी बस इसमें, और कुछ बात कर रहे हैं। हाँ, खेत में खात में जान की बात है, तो मैं इन्हें मना कर रही हूँ कि खेत में इब मत जाओ, आँख बनवा रखी है, लेकिन इब जाना पड़ेगा, अगली की मजबूरी होगी जानी, क्योंकि घर में कोई रोटी दे काणिया नहीं है और मजदूर खेत में काम कर रहे हैं, तो वो भी ज़रूरी है। और ये बस जीरा भूनने के बाद में मैंने लस्सी में जीरा गेर लिया है। तो लस्सी में जीरा गेरने के बाद में मैंने चेक करी लस्सी थोड़ी सी खट्टी सै या नहीं है, लेकिन लस्सी मेरे मेल की थी। मैंने इसमें के नाम है जीरा और नमक मिला के 1.5 गिलास लस्सी पी। ये है मेरा खाना, शाम की सब्जी, हरी मिर्च और लस्सी। आइए जी, आप भी खा लीजिए।